साहब थोड़ी दोस्तों खे ॿुधाइनि था जेत महफ़िल में थींदो आहे आयल दोस्त जो आजा भले आए भला पेरी दोस्त मिठा दिल भर आए मूं घर ईद थी विया ॾुख डमर अंगण मुश्क अंबर तो पेरी तुंहिंजे प्यार सां भले आए भला पेरी तो राज सदा राणा तुंहिंजे ई कुर्ब क़रीब कया चौॾिस चांडराणा सॼो मुल्क मल्हार थियो मोहब्बत मांडराणा अचण जे अंजाम जा टारे नटराणा रंग ॾेई राणा तो बेवस बस बहार कयो गज़ल साईं तालिबाला जो तराज़े ने शबे फुरकत अञा ताईं उहा आहे तराज़े ने शबे फुरकत अञा ताईं उहा आहे दिले मजरूअ जी हालत अञा ताईं उहा आहे ज़रे घटि सितारनि ते वञी इंसान पहुतो आहे पर दुनिया में कुर्ब जी किलत अञा ताईं उहा आहे मूं सम्झो थे कमसनी खां तो करे दिल आज़ारी मगर महबूब जी आदत अञा ताईं उहा आहे मां शबे रोज़ ज़ब्त खां पियो कम वठां ऐं तालिबुल मौला जन्नत फरियाद में कुवत अञा ताईं उहा आहे ज़माने में त गम आहे ज़माने में त गम आहे पर शरीके गम किथां आणिया सभई मौजूद हम सोबत मगर हमदम किथां आणिया हुआ जे लुड़क अखियनि में कैम नज़रान दिलबर जे उन ई हूंदे ई नथो रीजे त पोइ कुलज़ुम किथां आणिया हू मुंहिंजे हाल जो महरम चवे थो थी न तूं गमगीन पर मगर ही केरु सम्झाए जो दिले बेगम किथां आणिया खुदाया तुंहिंजी दुनिया में पुछण वारो बि को कोन्हे वञा केॾ ऐं दिलि जे राज़ जो महरम किथां आणिया ॾिसी मन हाल ते रहम आणे संग दिल ए तालिबुल मौला नसीबनि खे चवां जो हू दमे मातम किथां आणिया।